बैठ ना गा। ना? अरे बैठ, हाँ, बैठ ना। अरे पर बैठ ना यार। बाहरी उहरी तक मन बंधाए नहीं का, पूरा छरिया गे हे। गुड्डू, ए गुड्डू, आ तो बेटा। अरे, आँखी में कचरा पर गया। बैठ। अब तिहार ह लखिया गे, एक हफ्ता बाचे हे, तो सब रिश्तेदार सगा पहुना मन ला नेवता नहीं दे देते गा? का तिहार हे गा? ओ, हमर तिहार आथे एक ठन। इधर? इधर हे। हाँ। तो वही मा नेवता वो दे देते, तोर सारी उरी, तोर साढ़ू मन ला, और सब बेटी बरन सब बहू हे तेन मन ला। का मन ला नेवता दे? तो वहाँ सब तो जाके आए ना, हमन ला ओमन देख डारे, ओमन ला हमन देख डारे। ये तिहार हे ना गा, हमर गा बहुत बड़े गा हे गा। हाँ, वो घुमाई फिराई हे तोल गे छे, तो सब ला नेवता दे देते। कौन सा फेस्टिवल आ रहा है? ये दे तिहार हे ना बिदर, 8 दिन बाचे हे। बिदर? What is Bidar? एक ठा हमार छत्तीसगढ़ के बहुत बड़े तिहार हे। हाँ। अरे, तिहार में वो गाँव जल्ला पूजा होथे, मतलब बकरा वकरा ठाकुर देव में कटथे। हाँ। हाँ। मतलब, हाँ, तो फिर मेरी दीदी लोग को भी बुला लो ना। नहीं, वही ला तो कहत हँव, सब ला नेवता दे देबे कहिके। ठीक है भाई, अभी के जाके आए ना, मतलब का नेवता दे हम लोग उनके घर में गए थे, अब वो लोग हमारे घर में आएंगे। मेरी दीदी लोग को भी बुला लो ना। ले, ले, चल, ठीक है, वही मतलब फोन कर देता हूँ। हाँ, फोन कर देना तैं। हाँ, मेरी दीदी को फोन कर और सबो झन ला ऐसे फोन कर करके कह दे। हेलो। हाँ, तो तोरे दीदी 20 तारीख के एक बता देबे ना, बिहार में। हेलो, हाँ दीदी, अरे हम लोग के घर में पता नहीं कौन सा फेस्टिवल सेलिब्रेट कर रहे हैं, तो आप लोग आना। त कहाँ ले ला तैं खोजे करे, एकदम अंग्रेजी टाइप के ला दे मोर बा यार तैं। अरे मैं कहे हूँ, अब मोर बेटा ह थोड़ा करिया हे, बहू ला गोरिया, गोरी लाहूँ ना, तो हमार मतलब कुल खूँटा बढ़िया गोरी गोरी हो जाए। बाबू, ये पक्का कलर। हाँ, ओकरो पक्का कलर हे गा। लइका होही तेन थोड़ा गोरिया गोरिया होही, ज्यादा खोजे नहीं लागी, बेटी होही चाहे बेटा होही। तेकर सेती मैं कहे चल भाई, अब का हे, बराबरी के रहिस हे समधी मन। तो कर दे हे ना, रीच करत हूँ, खड़ा होके हमला देखा था, जान भाई, चाय वाय बना। चुप रहो तुम, दिन भर बस खाने पीने, खाने पीने। I don't give a damn your mother. Shut up, shut up your mouth. जान दे दादा। ठीक है, तो मतलब कर दे फोन। हाँ, फोन उन कर दे। कर डारे हूँ। कर डारे ना। अउ एती कहत होगा, वो तो तोर सारी मन ला करे ना। पड़ोसी मन ला जाके दे दे भाई, हाँ। नहीं, नहीं, मैं जात रहा। नहीं तो पड़ोसी ल मैं कह दे, हाँ, ठीक है। ले तो, ले जा, देख। थोड़ा रमेश के, हाँ। ठीक है। हाँ, हाँ। पहले का बना, बहरी टूट गया? नहीं, बहरी ये दे ढीला हो गई से तो वही ले बांधत। तो बाबू, हाँ। अब वो नेवता दे हे तोर साढ़ू मन ला तो अभी नहीं दिखत हे। अरे मन तो वही ला तो कतका पहले अगोरी यार पापा, वही तो दादा, कहत हूँ। बाबू। तो मैं कहत हूँ कि वो लाए रहे तेला जमा लेते न, ओकर आवत ले थोड़ बहुत। मैं जाके मार के आ गया हूँ, बुरा मत मान दे। तेला तैं अपन मानत रहबे। अरे सुन ना जी, ओ अंग्रेजन, एती ला, लाग दे तो ला दे। ये लो। लेगा। अब तोर दीदी अउ जीजा मन तो नहीं आथे, तब हमन का करी? हमन तो भीड़ आथन खाए बर। तो खाने लग गए, मेरे दीदी जीजू का वेट नहीं करोगे? अब बहुत टाइम हो गए बहू। हाँ, तो अपन खात अब नहीं आथे तो का करी, पेट में चूहा तको कूदत हे। और थोड़ा सा खेती किसानी में हो, हाथ गोड़ा थोड़ा ना, वो अरे ले ना भाई, होती तेती की बात ले, जाओ खाना उना के देखाओ। जा भाई जा। ज्यादा के अगुराई होना घलुक टेंशन हे गा। अइसने पहुना होना चाहिए यार, पूरा दिन ह नाक गे त पहुना आए हे। बड़ा कड़ा हे का, इहे के का देहा, छेरका बांधे का का तिहा के? एला तेल मंगा। अरे बाप रे, तुरंत माथा में चढ़ गए। अरे जल्दी चल ना वो। चला ना, काबर भड़का तो मधुनी घात पड़े। अरे ओला नहीं कहा थो मैं। तो फिर काबर जल्दी कहा था? भूख के मारे पोटा निमका पाँव तो तुरंत आने खाए हैं, तुरंत खाए बनी देते जी। जा। चल ना, चल ना, काट ले। ले चलो। गिरा दे, चल, चल, चल। हाँ, ले चलो। साढ़ू, ए साढ़ू। जल्दी चल ना वो। पेट का पूरा भूख मर गया। ठीक है, भूखे प्यास एकदम मर रहा है। अरे साढ़ू। अरे, अरे। अरे एक नंबर चला, बढ़िया, बढ़िया। पा लगी। हाँ, बड़ा थोड़ा। सिमी का? ए अजी, तोर दीदी आ गे वो। अरे मेरी दीदी आ गई, मेरी दीदी आ गई। कैसे आदमी है? ले रे सिमी। आई कस मया। ओहू गांव देखात रही। बढ़िया है, तोरो गांव में। दिमाग खराब हो गई, तो लागत कर दूर बस उतरे हन। अरे आप रेंगत रेंगत पूरा आए हो सही। ले, ले, बैठ, बैठ, कोई बात नहीं, आप बैठ। बैठ, बैठ, बैठ। अंदर लेके जा जी दीदी ला। बैठ, बैठ, बैठ। हाँ, हम लोग, ये पुराना ये कैसे यार? बैठ, बैठ, बैठ। अरे जानथस तो आज बिदर हे यार, तहूँ बिदर वाला ला आदमी, अरे, तहूँ। बस वान, बढ़िया, बढ़िया। पानी वानी ला ना जी, एको गिलास जी। हाँ, हाँ, लाई हूँ। मुर्गा कोन ती? हाँ, सब मिलही, सब। हाँ? देखत हस बाबू के नींद आती, नींद देखा। हाँ, हाँ। सियान आदमी। मोरो पेट है ना, आज ना गुरगुर गुरगुर करत हे साढ़ू। ज्यादा खा दे हे का घर में? अब का तोला बताओं यार, एको दाना खा नहीं हो साले ले, भूख मारे पोटा पोटा। जीजा जी, हाँ? पानी। ए, हाँ। पानी ला पिया पिया के पेट ला भर दे का यार? अरे पीने ला मन पे सालो। बैठ, बैठ, बैठ। सुनत हस जी, खाना वाना लेके आ तो जल्दी से, इकर खा लेथन। अरे वो सॉरी, सॉरी। एती कहाँ जाही, दे रहे धौनी खोली वो। लेके आ। कैसे एकदम जोजली है यार, तोर सारी है यार, मैं कहाँ कहाँ फंसा दे हमला गऊ के। जीजू, आपका फेवरेट खाना। ये बहुत बढ़िया। ये मैं दीदी को देख रही थी कि खाओ खाना। जीजू, अच्छे से खाना, ठीक है? साढ़ू, तैं तो नहीं, तैं अपन तोर बर साढ़ू। अरे यार, मैं ना, तुमन कहे ना, तुम लेट कर दे यार, आए मत, देखत हस ददा हमर सुतत हे, महू वही कहिस खा ले रे, खा ले कहिके, त मैं खा पा रहे यार। ते तो तुमन आए, लेव ना, संझा के ला खाबो एके संग। ले, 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 खावा। बहुत क्वालिटी वाला है साढ़ू, सब्जी है। क्वालिटी वाला है जी। तो खाओ। ए, अब तब नेवता देव, फेर कतका कन फोन में कहे नेवता, कैसे हो, ले खा ना यार। साले ला निमगा मुर्गी काटो कहिके करिस, टमाटर के चटनी में खवात हे साले। मोर घर में आथे त कतका मैं एकर सेवा करथों मैं। लालच करना बहुत खराब है यार। साले ला देखत हस, एके तो पूरा फुल हो गया, दारू तक ला नहीं पूछत हे यार। एक कुकरी के भरोसा में साले चटनी खवात हे, बिदर के नेवता दे के चटनी में खवात हे। अउ मैं घर में ना अच्छा अच्छा सब्जी बांचे रहिस हे, झोरे झोर ओला छोड़ के साले ला यहाँ हो, चटनी मिलत हे। चल खा ले, तो भूख तो लागत। साले मन अपन खा पी के रेडी हो गए, चटनी में खवा दे। खावा भैया, खावा, खावा। खा दो यार। ऐसे कर बाबू, बोला ना। खात हे भैया। टमाटर चटनी में खा दो, तब तो साले मन खाए नहीं दे यार। आओ भैया, गली में बैठथन। बैठ ना गा। ना? अरे बैठ ना, बैठ ना। अरे पर बैठ ना यार। भैया बैठ ना गा। सिकुन। ले लो यार। का गुड्डू भैया? अरे नानू। डिनर मनाए ला आए हवय तोर साड़ू हा। का खवाए आज गा? कैसे भैया, तोर साड़ू तोला का खवाइस, कुकरी की बोकरा? अरे ओकरे नंग नहीं पूछता यार, वो नेवता दे साले ला। वो नंग पूछा था साहब, कुकरी बोकरा साले ला यार, छोड़ के आके ये खाए टमाटर चटनी। गुड्डू भैया तो रंग में हवय। तो काबर नहीं रही यार, साले ला पूरा अपन दारू पी लिस हे। मोर घर जाथे तो कुकरी मुर्गा हर चीज ला खवाथों, हैं, अउ एकर घर में आथों तो कुछ नहीं है। कैसे का बात करथा यार भैया, कैसे नहीं खवाए हवं यार? टमाटर चटनी में खवाए, तैं ना आए बार मत बोल, बता दे तो मोर ना गुस्सा सन्ना जाही। हाँ। मुर्गा नहीं दिस का तुमन ला? कहाँ दे हे यार, टमाटर चटनी तहीं तो मंगवाए, मुर्गा ला पूरा खा डारिस यार ए मन यार। अरे यार, तुहरे बिहना बेरा तुमन मोला दुकान में देखे ना, कुकरा लेवत, बताए हों कि भैया आने वाले हैं कहिके। तो मुर्गा कहाँ गई? अब तैं नहीं है, समय में हम खा डारे। अब मैं ना 1 मिनट नहीं रुकों साले ला। मुर्गा खाइस अपन, दारू पीस अपन, अउ नाम मोर होथे साले ला। इसने नेवता दे यार। हाँ, अब मैं भाई, समय में आथे तो आदमी पाथे यार। सब घर के बात है। तोला जानना चाहिए, मेहमान आए यार। आए मुर्गा दारू ओकर बचा रहे तो कैसे भाई? 1 मिनट नहीं, अजी, अरे, हाँ, का हो? अरे सुन ना वो। चल, चल अभी चल, जा झोला ला। अरे हमन 1 मिनट नहीं रुकन अभी यहाँ, जा झोला ला। ले वन भैया ले। अरे मैं नहीं रुकों, मोला बिदर के नेवता दिस हे। हाँ। मुर्गी दारू। मोर घर में जाथे त कतका अच्छा खवाथों, पीथों, पियाथों। हाँ। अउ यहाँ आथों साले टमाटर के चटनी में खवाए मोला। अरे मैं नहीं, मैं एक जाते जो ओला ला। ओला, अरे मैं कुछ नहीं सुनों वो मोर सारी। मैं कुछ, अत्ता ओला ला, झोला ला। झोला जल्दी ला, मैं 1 मिनट नहीं रुकों साले ला मैं अब। ला जल्दी ला। चल। चल भैया, चल। दीदी। अरे, हमन नहीं सुनन हमन। चल। दीदी, जीजू। अरे जाए दे ना यार, वो मन ला यार। चलो तुम, तुम्हारे वजह से वो लोग चले गए। जब वो मन ला 2 दिन पहले नेवता दे हन कि वो दिन बिदर हे, अइहा कहिके, तो मन आथे कतका बेर, संझा बेर त काला पाही। अरे, उनके घर में गए थे, वो गरम गरम तुमको चिकन विकन क्या क्या सबला खिलाए थे। बाबू मोला सब चिकन उकन ला दे दे रहे का? हाँ, तुम ही लोग को तो दी थी, और ला। अउ अपन जीजा भाटो बर मत रख। तुम ही लोग वो तो गए हे, बिदर में चटनी हो जात ला खा के मोला जंगा के बलाही अपन घर में। पाबो ओकर घर के मान मर्यादा ला, बड़ाई ला। तुम्हारे वजह से हुआ है, तुम अकेले खा लिए सबको बैठ के, तुम और बाबा तुम्हारे। मेरे दीदी जीजू चले गए यार, तुम भी घर में मत आना, समझे? तुम्हारे लिए भी नो एंट्री, वो लोग गए हैं ना, तुम भी मत आना। अरे जा ना यार। हाँ, मत आना। कच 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 करत रही भाई, सब डहर ले दिमाग हमर खराब हे। चल रे भाई, हमू मन का करबे। तुमन बेटा पूरे लड़वा दे हरे।